हाँ बताई का प्रॉब्लम बा? ए डॉक्टर साहब, हमार मेरी ना चुड़ैल हिया। अरे तय में हम का करी? हैजा चुड़ैल चंडाल के दवाई ना मिलेला। दवाई उनके ना डॉक्टर साहब, दवाई हमके चाहिए। राते खटिया पर से फेंक देलस और सवेरे हाथ पीठ सब पटक पटक के एकदम रख देहल बाड़ी। बहुत मरले बाड़ी, बाप रे बाप। हेलो अंजलि, का हाल बा? सब ठीक बा नू? खाना पीना खा ले लू? हाँ जी, वो सब ठीक बा, सब हो गई, लेकिन हमके ना कुछ बात करे के रहला। हाँ हाँ बोला ना। हम जाना तानी कि तू ऐजा अकेले बाड़ू, बोर हो रहल बाड़ू। नया परिवार बा, नया रिश्ता बा, घुले मिले में थोड़ा टाइम लगेला। ता ऐसा करा ना, तू डिस्पेंसरी आ जा, हम सूरज के भेज देता नी। ना ना, वो बात नहीं खे। तो का बात बा? केहू कुछ कहलस का? सुने ना, हम जब से घर में आयल बानी, हमके चारों तरफ ना छम छम की आवाज सुनाई दे रहल बा। कर दिल पे हमरा राज, तो हर पायल के आवाज। गजरी कैसे पहचान गईला कि हम हैं? तोहरा प्यार के भूल भुलैया में तो हमार जिंदगी खो गइल बा। अब कोनो भी हटावेला ना तो लागेला कि तू ही बाड़ू। आई तोहार पायल के छमछम, ई तो हमार दिल के धड़कन में बस गइल बा। ओहो, तबे बिजी बाड़ा। अच्छा, डॉक्टर तो रहुआ बन गई नहीं, बाकी अब कौन चीज के पढ़ाई चल रहल बा? प्यार कितनो भी बढ़ जाला, गम ही लागेला ना। तो वैसे ही पढ़ाई है, कितनो पढ़ा कम में लागेला। जी सैया जी। हेलो हेलो, का भाई आप काहे ना की बोलत? हाँ हाँ कहीं बिजी बानी का? हाँ, ना ना बिजी ना बनी। दरअसल ऐजा केहू बैठल बाड़न, हम सांझले आए तो तोहरा से बात करब, ठीक बा? अच्छा ठीक बा, बाय। अजय भैया, हाँ क्या हुआ? हाँ कुछ ना भइल। चंदा तू एक गिलास पानी लेके आवा। जी। डॉक्टर साहब, एको दर्द के दवाई दिला दी, और हम अपनी मेहरी के कोनो तांत्रिक के दिखाई का? हाँ तो तांत्रिक से ही दिखाला, वो ठीक रही। हाँ ठीक बा, अच्छा जाई। चली चलो तानी। ना ना रह दो। वाह, बहुत हो गई। बहुत बढ़िया। आज बहुत दिन के बाद अपने मन मुताबिक खाना खा रहल बानी। वाह, मजा आ गई। बाबूजी, लागत आज हमरा पतोह के हाथ लागल बा रसोई में। हाँ, एक बात बा, इतना बड़ खानदान के दुल्हन हैं, लेकिन इनकरा के घर गृहस्थी के पूरा काम आवेला। रउआ अपना जिंदगी में सबसे बढ़िया काम इहे गो कइले बानी। इतना सुंदर सुशील पतोह खोज के लिए बानी। अरे हम तो ई जाने ली कि हमार अजय के जीवन में आके ई लड़की हमने पे बहुत बड़ा एहसान कैली। हाँ माई, सही कहलू। आज तक भैया के जीवन में जौन खालीपन और सूनापन रहे, वो भौजी के आवे से दूर हो गइल बा। हाँ ना भैया?
कजरी कर दिल पे हमरा राज। हम कजरी की जगह तक कबू न ले पाइब। देखी, राउर प्यार कजरी है, लेकिन हमार प्यार सिर्फ आप बानी। राउर नाम के सिंदूर पाके ही हमार सगरो श्रृंगार पूरा हो चुकल बा। राउर साथ पाके हम धन्य हो चुकल बानी। अच्छा तू फोन पे का कहत रहलू हा? अरे हम लोग जब से यहाँ पे आयल बानी ना, हमके लगा था कि हम दोनों के अलावा यहाँ जरूर कोई तीसरा बिया। वो अजीब सा छमछम की आवाज सुन रहल बानी हम, पता ना। अरे तू यहाँ खातिर नया बाड़ू ना, यही से तोरा के ऐसा लागत हुई, और कोनो बात नहीं किए। हमो के लगा था शायद। अच्छा चली, बहुत रात हो चुकल बा, सोच जाई कल डिस्पेंसरी में भी जाए के बा। ठीक बा, तू जा, हम आवतानी अभी। हम कजरी से मिलल बानी। कजरी से? कहवा? शिव बाबा के मंदिर में, जहाँ हम रहुआ के पति के रूप में पावे खातिर मन्नत मांगे गई रहनी है, तो वो वहाँ पे आयल रही है। बहुत ही सीधी सादी और नेक दिल लेके रही है। हमके लगा था कि शिव बाबा हमने के अर्जी साथ में सुन ले बानी। हम अपने पति के प्यार के बारे में जानल चाहता नहीं। बताई ना, रवा कजरी से कब मिलल रानी? रवा के उनसे प्यार कैसे भइल रहे? जैसे तू हमार कॉलेज के दोस्त रहलू हा, वैसे ही कजरी हमार बचपन के दोस्त रहे। डॉक्टर की डिग्री लेके जब हम वापस आईनी, तो सबसे पहले हम कजरी से मिले गए रानी। आखिरकार दिन रात मेहनत करके तो डॉक्टर बन ही गए। हमार दादाजी के और पूरा गांव के सपना पूरा कर देला। हमके तोहरा पे भरोसा रहे। हमरा अपना कजरी पे भरोसा रहे। अब तक तू डॉक्टरी करे खातिर शहर चल जाइबा हमरा के छोड़ के? ई के कहलस? हम कहीं ना जाए। हम जे दादाजी के नाम पे डिस्पेंसरी खोलब और सब लोगन के इलाज करब। अजय, प्यार होखल बहुत आसान बा, लेकिन ओकर मिलल बहुत मुश्किल। कजरी, ये तू का कर रहल बाड़ू? हम एगो गरीब बाप के बेटी है, तो बड़ कोठी के बेटा है। हमार मिलल मुश्किल बा, ई मिलन केहू ना होके दे। प्रीत से बढ़ के कोनो खानदान ना होला। हमरा तोहरा से केहू जुदा न कर पाई। अजय, हम तोहरा बगैर जी ना पाए। कजरी! बाबा, हम जानते नहीं बेटा, तू लो बचपन के संगतिया हुआ, लेकिन अब तू लो बड़ हो गई, बड़ा सियान हो गई बड़ा। अजय बाबू, ई कोनो गुड्डा गुड्डी के खेलना, ये सब अब बंद हो जाएगा चाहिए। काका, हम और कजरी एक दूसरा से प्यार करेनी। हाँ बाबा। अजय बाबू, 4 पीढ़ी से हम तारा घर के हरवाह हैं। हम सेवा करीले और तारा बाप दादा के हमरा पर बहुत एहसान बा। ये सब संभव नहीं है। गांव जवार के लोग के सब पता चली ना, हमार जियल ना सवार हो जाई। रे पगली, ते गागर में सागर भरे चलल बड़े रे। हाँ? ई सपना कबो पूरा ना होई। अजय बाबू,
हमरा के चैन से जिए दी। हमरा लगे कजरी के अलावा कुछ नहीं के, कुछ नहीं के। ना काका, ऐसा मत कही। हम आज ही अपना घर में बात करब। हमरा कजरी से केहू अलग न कर पाई, केहू ना।